अथ अर्गलास्तोत्रम्। ॐ अस्य श्रीर्गलास्तोत्रमन्त्रस्य विष्णो ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीमहालक्ष्मी देवता श्रीजगन्मापीतले सप्तशती पाठाङ्गत्वेन जने विनियोगः। ॐ नमः चण्डिकायै मार्कण्डेयोवाच। ॐ जयन्ती मङ्गलाकाले भद्रकाले कपालिने दुर्गा क्षमा शिवादाते स्वाहा सदा नमोऽस्तुते। जय त्वं देवी चामुण्डे जय भूतादिहारिणे जय सर्वगते देवी कालरात्रि नमोऽस्तुते। मधुकैरवमित्रावि विधात्री वरदे नमः। अरूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि महिषासुरनिर्नाशे भक्तानां सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि रक्तबीजपदे देवी चण्डमुण्डा विनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि शुम्भस्य वनिशुम्भस्य धूम्राक्षस्थितमद्रिणी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि वन्दिताग्रीवे देवी सर्वसौभाग्यदायिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि नचित्तरूपचरिते सर्वशत्रु विनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि न देव्या सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि सुभद्रो भक्तिपूर्वं चण्डिके व्याधिनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि चण्डिके सततं ये त्वामर्चयन्ति भक्तिदः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि विदेहि दुष्टानाशं विदेहि बलमुत्सुकेः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि विदेहि देवि कल्याणं विदेहि परमाश्रियम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि सुरासुरशिरोरत्न निगृहीतचरणम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि प्रचण्डनेत्रदर्पज्ञे चण्डिके प्रणतायुमे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि चतुर्भुजे चतुर्भद्र संस्तुते परमेश्वरि। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि कृष्णेन संस्तुते देवी शश्वभक्त्या सदाम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि हिमाचलसुतानाथ संस्तुते परमेश्वरि। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि इन्द्राणीपति सद्भाव पूजिते परमेश्वरि। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि देवी प्रचण्डदोदण्डयत्यदर्पविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि देवी भक्तजनोदावदत्तानन्दोदयम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुशो देहि पत्नी मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवाम्। इदं स्तोत्रमणित्वादो महास्तोत्रमणिग्रहः स तु सप्तशती संख्या परमाप्नोति सम्पदाम्। ॐ